जय सेवालाल, राम राम। All India Banjara Seva Sangh Telangana राष्ट्र कार्यालयमेती आतमे सेन नव वरस 2023 डगरगी, 24 डगरगी आई। आपण से गोर भाई से आचो वेणु केताणी, आचो रेणु केताणी, सुख संतोषालु, आनंदमु से समोर रेणु केताणी, आपण कुटुंबालु ई 24 मा आपण से, आपण याडी बाप, भाई बंद, काकी दादा, फुफी फुफा, मामी मामा, आपण तांडो से संतोषंगा, आनंदंगा रेणु केताणी, वो बापू मेरामे याडीने, ये सेवालाल बापूने, वो बापू बालाजीने धोक रेचा की आपण से संतोषंगा ई अतरा वेला करते आयचा, रास वेला करते, भावटी करते आयचा। ये भावटी मा ई आज वरस, ई जो आयचा वरस, आचो वरस विये केताणी, आपण गोर से आचो विये केताणी, केतो वो आपण जो रिजर्वेशन छ, रिजर्वेशन मा 10% दिने छ, ये रिक्रूटमेंट मा भी आपणे सेन प्रमोशन मा, अन सेमा, अन roster duty, roster मा भी से देखणु केताणी मुख्यमंत्री विनंती करेचा, लेटर देरेचा, अन मुख्यमंत्री अँड आपण मंत्रीवर्युलु अन MLAs, आपण गोर MLAs भी सेन बलाताणी, आपण बंजारा भवने मा भारी एत्तुन प्रोग्राम घालताणी, अन वा घनंगा अन सेवालाल जयंती करणु केताणी, आपण से आकांक्षा छ। अन दुसरे आपण सेवालाल जयंती दाड़े, आपण घणदाड़े कोरिका छ, All India Banjara Seva Sangh demand छ, से संघार, कुल संघार डिमांड छ की सेवालाल जयंती दाड़े आपण हॉलिडे देणु केताणी, वो हॉलिडे खच्चितंगा डिक्लेअर करणु केताणी मुख्यमंत्री म विनंती कररो छु की खच्चितंगा, खच्चितंगा सवार आजो फिब्रवरी 15 आपण अनाउन्स करणु केताणी मुख्यमंत्री पोतड़ी लारेचा, कचे लेटर देरेचा, सेवालाल जयंतीने आपण से भारी एत्तुन आपकाण आपण बंजारा भवने करणु केताणी, तमे सेन भी विनंती कररो छु, से आणो, सेर पार्टिसिपेट रेताणी आचो करा केताणी, मार आलोचना। जय मेरामे याडी, जय सेवालाल।